स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के ओर से। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। आप लोग के बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त बोलबम के दूसरा गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा अइहा जल ढरी करे। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर काल ही सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल रहे और अब जे भी भोजपुरिया दर्शक लोग ये गाना के बहुत ही बेसब्री से इंतजार करत रहे हैं, वो लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। आप सभी के बता दी कि ये गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ये गाना के 9 जुलाई यानी काल सुबह 6 बजे वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना कि आप सभी जाके सुन सकें। आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ये खबर कैसन लागल। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।